इन्ना इसन तमाम आदिवासी सत प्राकृतिक सरना धर्म प्रार्थना सभा गही अगुवाई ती इन्ना गोट्टे राजिन ता कुँड़ुख़ समाजन जगाबअना खतरी, आस्था ओन्दरना खतरी नंग्है जे आदिवासी सत प्राकृतिक सरना प्रार्थना सभा गही संस्थापक चितरंजन दस गही अगुवाई आस गही सोच ती इन्ना ई गेच्छा अंड़सरा, ई गेच्छा इन्ना समाज बरचा केरा कि नम्है समाजन महसूस नन्ना खतरी नाम इसलिए कि प्राकृतिक पूजक हिकदत। औंगेम नंग्है इन्ना सोच प्रकट मंजा और चाला आयोन सारना मतलब महसूस नन्ना एड़पा उद्घाटन नना लगदत। औंगे नमा गे अक्कु इदी गही संगे संगे गोट्टे राजी नू कुँड़ुख़ समाज नू बिल्ली दगा खतरी नम्है ददस ओरे नंजस तो नंगा गे साथ साथ चलना रई और इदिन गोट्टे राजी नू बीनको लेखा चमकरना खतरी नमा गे होरमर गे संगे चिअना गही जरूरत रई। ई शाखा नंबर 2 हिके, शाखा नंबर हापा मनो दे। शाखा नंबर ई 2 हिके, मतलब ई दूसरा हिके। इदिन ती पहिले हापामुनी नू खुलरकी रई और ई दूसरा नम्है गजनी नू मंजा। तो बहुत बहुत धन्यवाद चिओन नंग्है समाज ता अगुवारिन कि एन्ने लेखा नलख नन्ना चाही।